नाज़िर मलीर में नंढी चूंड दौरान गिरफ़्तार कयल पीटीआई अॻवान हलीम आदिल शेख ख़िलाफ़ दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो आहे। हलीम आदिल शेख ख़िलाफ़ सरकार जी फ़रियाद ते मेमणगोड़ थाणे ते एफआईआर दाख़िल कई वई आहे। केस में सरकारी कम में मुदाख़लत, हंगामे ऐं दहशतगर्दी जा कलम शामिल कया विया आहिनि। हलीम आदिल शेख खे अॼु एटीसी में पेश कयो वेंदो। हलीम आदिल शेख खे गुज़िरियल ॾींहुं मलीर मां चूंड ज़ाब्तनि जी भञकड़ी करण ते गिरफ़्तार कयो वियो हो। नाज़िन अहम ख़बर हिकु दफ़ो ॿीहर अव्हां खे ॿुधाईंदा हलूं त मलीर में नंढी चूंड दौरान गिरफ़्तार कयल पीटीआई अॻवान हलीम आदिल शेख ख़िलाफ़ दहशतगर्दी एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो आहे। हलीम आदिल शेख ख़िलाफ़ सरकार जी फ़रियाद ते मेमणगोड़ थाणे ते एफआईआर दाख़िल कई वई आहे। केस में सरकारी कम में मुदाख़लत, हंगामे ऐं दहशतगर्दी जा कलम शामिल कया विया आहिनि। हलीम आदिल शेख खे अॼु एटीसी में पेश कयो वेंदो। हलीम आदिल शेख खे गुज़िरियल ॾींहुं मलीर मां चूंड ज़ाब्तनि जी भञकड़ी करण ते गिरफ़्तार कयो वियो हो।